ना खो बाकरे दीदी ना बहुत हमके खा खिलवाड़ी बनल बाड़ू एक महीना के भीतर तरह के देखे आवत सन कोई असन की कोसन दुबर पातर भी आजकल नो तेल आवत सन हुआ त का हां त मोट का त भैंस नियन के पसंदो ना करियो सन जानते उसकी हार्ड रहता मास्टर रहता हाड़ ना उखला जल्दी हमरा घरे पीली लिखा बिया बुझाइबे ना करला के केने पेट बा केने डाल ए दीदी तू त उतना झेला तरे सामान न रही त कोई लात मार के बहरी निकाल दे रहो का करी रे मजबूर बानी जल्दी से गांव टोला के खाली देख के गांव टोला खाए के देता टुए अरे तना करता तब तो ई हाल बा तब कोनो से जाके कह देबे ऐसन कर टू का टुटा पर का हला से अच्छा माये संग मर जा जानत है से एकरा हाल में हमारो फायदा बा काम धाम सब करले जान न त कहिए जइया बुड़ को कनी दाँत चियार के गोइल ओही दिन हमरा निकले के पड़ी बहरी जी बियाह करे खोन त कोनो पागल बोरा सन का से भिखारी त करा दे का तिलक दे दे का ए खोज जे भी रे तोरा का लगता के धइल मानी के नोट का देवे के दीदी देखल रे हमनी के फुआ में सोकाना रहे लरुआ थे चलो कर ले करा दी ओकरा से मारे बताइए बियाह अपन बहुत बड़की फुआ भी है ना हां उहे फोन ओकरा से कह के कहले रही तो कहते न हां लइका के लाइन मार देले बा एक कलम के काम ना करे हां त अभी ना कहिए 5 साल के बाद देखिए बिकरा कमाल है सेवा सत्कार करावा ना रे देखे मारे लगो है हां हायो खो खो भौजी भैंस के लिए डाल देहनी बर्तन देहनी भारियो देहनी बड़ी जोर के भूख लागल आए ये दीदी आप मैडम दी ए दीदी आप कहे के मतलब इनकरा के ले ना डाल बड़ी जोर के भूख लागल एगो दे दो से बिनिया के हमर देख के नी हरला से कुल खेलवड़िया मन त पता के दाब दी ये कहल टूटा पर कोई के ना होल सन देखे चला चूहे लागल है नौवा के देख त गाड़ी पर लागल भूख लागल का भौजी से मेरे से कुछ नहीं के खइले ले खो खो दीदी जीव चटाओ देखो ललाई ले बाड़ू खेलवाड़ी हां अटोला भाला में चल कर कहत कि खाए पानी ना देवेले असही जिया तस रे हम कोई नहीं कर अरे दीदी आई कितना सिंगार पटा क करे हतिया रे रखले बेटावा का यार बिछी यार भागी वो कर के पति बात नहीं के समझन कोनो काम नहीं के कोई जो जान दिन में कर बारे में बुझिया ओही दिन एकर काट के आधा के जैसे मर्दा के भरले डरम में न एकर के हम बहुत डराम में ना भौजी जान ले आ तोरा के प्लास्टर कर दे न जमीन के नीचे डाल के पत्तो लासो के ना ए खोजहार के बारे माई होले के बाप होले के टुओटा पर जियल चाहे मरल बात बराबर है दीदिया बात देख किसी मत कर से छोटे है सर बियाह शादी के दिन आवे लगा एकर तू जानते से मन त करता न केकरा के भेज दी कहीं जान ले तोरा रही तो मनहूस अपन छाया गिरैले रही ना भौजी हम कुछ ऐसा ना करब 2400 घंटा रुआ लक्ष्मी घर के ले गई रोवत फूला छनी ई नहीं बुझात कि चार फटक तक गहूं धदी भौजी लुगा खोले भाई भौजी के बहिन लुगा खोले भाई खोले भाई तब एथी कर दी खींच दी अरे माई ई बुझाता है तो ऐसा ना हो के देता मेरे काहे माई के खा चबा गइलू बाजल रे जीजे तो ना अरे सवा चलो ना पकड़वाई हमर बहिनिया के चलो बाप रे बुचिया रे कह दे पर लोर पछले हो न त आज न त अखिया निकाल लेबे अभी चिंता नहीं थे कहां गइली तू आखो चौला में कितना कीड़ी पड़ गइल बस कहत नहीं के जी आ ओ घर से ओ खलिए मांग के लाई छाट के चौरा के ध दी लेकिन मोहरत हमर सुनते नहीं खन ऐसी बना के दे दे खाए के ना लगे 4 बार पर डाक के दीदी जी के हो गई ए दीदी जी के जी अक्का जी अभी ले चावरे बनाओ तनी का अब को खाना बना के नहीं बनावत जानता हूँ सोचते ना कि बिन के धैले बना के आराम पड़े तो तुरंत तसली बैठा बनाओ बहुत भार पड़ेला ना लोकत रहे दुआरवा पे त अकेले मन ना लागत रहे त आ गइल हनी आ उ तन कुछ काम हो रहे का बोलो कहानी ना के दे देती तनी आटा हमार हो रागुल बाटे डलले बानी अभी सुखाइल न के गेहुआ आज हमर देवरा दे के ना मिलिया पे पिसाए खातिर के पिसाइल नहीं खे समा के ले जाइयो पिसा के लिए हन कैसे रहुआ कहीं ना जी लगले बहाना करत रही ना हमार रहेला हबे के तो लगले दे दी ना देखो कोनी वहां बहाना ना कर जन बात रहल तो रियले बोलीला समझ लो अब ले बन पिसावे के पिसा के लगन तबे नु अब लाउर सामान्य ह दे हम चाहे ना दे हम लाउरे मन के ना बा आओ आज सुन ले हनी का हो आज के मां की देखत गांव में का चलत बाखो हम घर से बाहर निकलबन त गांव में बना रही रहुआ सब माने कोई कुछ छिपल ना जी रहुआ ऐसे बात बतियावत रही
एगो बात कहीं कनी हां एक कान से कोई का बात सुनी ना तो दूसर के कान से निकाल देला वो बात के लेके चली लेना हमर तो इहे तो एगो हे आदत ह। भगवान ऐसन शासन ना ऐसन हो जाए कि कोई के भगवान ना दे इतना करेली बिस्मितर के बात बतियाओ तनी ऊ तो इतना बड़ खेलक्कड़ है ना कि ओकर तो बातें मत बतियाओ। हाजी दीदी जी ऐसे कुछ कह नहीं सकता है। आई हे बेचारी बुच्चा जी के देखल हनी बहरी निकाल के बड़ी आरी उंगा से गोबर पथवावत रही बताई नौकरानी निहन एकदम भुटपुर रंगीन बेचारी खटत रहेली तनको मतलब एको नतीजा छोड़े से बाकी रही नहीं संगी इतना मोही गलिए से जात रही देखनी ओकरा के मार ओठ रंग ले बिया काली में बन गल बिया अब बैठ के दुआरी पे एगो लड़की ओकर घर देखत नहीं बिया ऊ कुल पाप कहां जाइए दीदी जी हां एक ना एक दिन करबे करी हां घर कोन आइल बैसो आ ये ओकर बहिनिया तो औरी छटा छिना रही है जननी अरे इतना खिलकड़ बिया न ऊ एकदम बहिन के फल पे फल मांगाओ के खियाओ ए जो बिया न लागे वाला बा पर यही से सोचते नहीं हरवा में तो मिलेला ना खियावा के जिगे जुड़वावत है ऊ बेचारी ओकर रोड डहकत न भगवान देखत हन ठीक बा ओकर माई बाबू देखत हन एक दिन में तू कर के मरे जे हमार नंदो जगह पे रहती है दादा तो तरसी ने के भगवान कान हमरा के एगो ननद देहलो कम से कम कदर करत ऐसनी तो मानी कि माई बाबू नहीं तो अब उहे ना सब कुछ बाड़ी आए उनका बियाह शादी कर देवेला आजकल देखा तानी हो उनका लड़किया रही गोरा जी के तो दुआहे लड़का बाटे कितना सुंदर बाटे आए हमहू एक बार कहले रही कि बियाह क के विदाई कर दियो लेकिन वहां के जाना था ना नौकरानी ने खटावत रही ना चल जिला के अपने घर में तो क्यों उनके टाइम पे बना बना के खाए के देही यार छोड़ी दुनिया के का बात बचेगा हम तो उनका बात बतिया तो सुन लिया तो लगे से गाड़ी दे बड़ी ये बतिया ना जी यही के चलते तो कोई कुछ कह बोला तो नहीं कि कोई से बाई ना कि झगड़ लेता ये झगड़ा लगता ही करे कोई के एगो नतीजा नहीं की छोड़ा हम तो देखे हमरा के बड़ी माया लगल मन कर को बोला के बोला के खियाओ दे लेकिन ओहू खाती के हम चाची को देला रे नहीं देना खाना तो ओकरा खाती खूब चाची से झगड़ा कइले रही सन आज जैसन करनी वैसन भरनी एक दिन समय पे सबके भरही के बेटे ठीक बा कोनो करे ना कोई कहीं जाई ना ठीक बा ना दे हम शाम के पहुंचा दे हम अगर मिल जी अरे समय के देर हमरा अंदर ले जे आके ठीक बा तनी आई घरवा ना और कुछ काम रहे ठीक बाटे ठीक बा आज सुनी नी एने ओने बात मत को हम जान जीव धक धक करेला आए वो खानो तो हमरा के जाना ताड़ू ना कि हम कोहे जी के बात हो जी नहीं कइला तीर के बाद जन हर चीज तो अच्छा बात बताओ एक थरिया भात खा के हमने पचा लेते हैं बात नहीं पचल जी मदद इंसान कैसो ठीक बा जी कॉल के से कह मत ना ठीक बा जाके इहो जना ना कि गली गली का भेद ले तो चलली इनसे बतियो तो चलियो ना कहे कि फलनिए से मत कहियो तो चिलनिए से मत कहियो अग बोझन पर तो डराइबे ना करबू हट हम एकर टाइम वेस्ट करे अपन काम करी जाके हम बताओ भौजी के हम इतना घर में काम करी ना पूरा घर से बाहर माजा खाना बनाओ खियाओ सब काम करू भई से ने होने लेकिन भौजी के तनो क्यों ना बुझाला ना उनकर बहिन बड़ी उनकर ना बुझाला भैया के तो जब से बियाह भइल तब से खाली भौजी के बात सुनेला वो एकदम बदल गइल बा माई रहे त कहत रहलन कि बहिन के कौनो एगो तकलीफ देई ना त मकर के चीर दे फाड़ दे भई क दे भाव क दे लेकिन भैया होते हमरा के जी बुच्ची काहे रोतन जी कुछ ना भौजी ए बुच्ची देखी रहो छुपावत नहीं ना तो ऐसा बात नहीं कि कुल बतिया हम नहीं जानत नहीं जा है छोड़ बाद में काम कर पहले सुन कनी कि खाना न देली से खाए के हाँ हम खाना खाई ना हम खाना खाई ना क्या करबे बुच्ची राउरो एकदम न कर में फूटल बा माई बाप तो अपने चल गई ना स्वर्ग में राउरा के धरती पे छोड़ देना झेले खाती के जाए दिन आज दुख करत नहीं बुच्ची ना कल दिन कोई घर जाइम ना तो सुख मिली करे के जाए दिन चुप हो जी मत रहो चुप बताई भौजी हम भौजी बाड़ी तो न भी हमर के ना मानेली जानेली खाना हमके ना खाए के देवेली भरा गइल हो आयो कने अब के का करता हो करे अपन माई के दादी के बोला के बतिया ताड़ी से ई का करतल हो गजब तू तो कर जा जगह से और तुम बात बतिया ना जकरा के बुका अपना खराबा अब वो तना नहीं बतिया कि लेके अपने घर वाला बुको अपने घर में नहीं रखेला चल तोहरा भगवान तुको बेटी देला भगवान ठीक बा ऐसे भगवान करे तोरो संगे चुपचाप रह सीधे मन से चल जा ना तुम चीनी ना के केवन के हो हां मुझे गई रे चल तो घर पहले बाड़ू घर पर फोरे चल तड़ू घर के माई बांध तू मुझे हम ना नहीं भौजी के